आई कौन है? ए जी, यूं ही तो मेरी बहू। लाओ, अब रुपये दियो। अरे रुक, पहले इसका मुंह दिखाओ। अस्तगफिरुल्लाह, मैं ऐसे गैर मर्द लू मुंह ना दिखा सूं। मुंह ना दिखा से तो फिर पैसा ना मिल से। हेलो, केम छो? या भी अभियान पायो के? आती कैसे ना, 10,000 को सवाल हो। अब तू कौन है? मैं या की बहू। हैं? पर या की बहू तो ई है। ए जी, मेरे दो दो बहू हैं। भाई साहब, आज की लॉटरी 6 नंबर टिकट दियो। और मोलू 9 नंबर दियो। बड़ी तू तो गधा है। अरे मैं अकलमंद हूँ, तू गधा है। आ, तू गधा है। तू गधा है। ए, तू गधा है भाई। अरे कहा होगो, कहा होगो? ए, तू चुप रह रे। तू गधा, तेरा बाप गधा। मेरी सुसरी के, या को बाप मैं ही हूँ। अब बताओ कहा बात है? याने लॉटरी की टिकट खरीदी है, 6 नंबर। डुअकरी के, मेरे हक हलाल के रुपया तू लॉटरी में उड़ा रो है। पर बाप, ये लॉटरी खुलेगी और हम करोड़पति बन जाएंगे। अरे तेरी के, आ डुअकरी के, करोड़पति तू जब बनियो, पहले कहीं लुगाई को पति तो बन जा। अरे बाप, करोड़पति बनते ही तो लुगाई की लाइन लग जाएगी। ना लग से, तू तो रंडवा ही रहेगो, लॉटरी तो मेरी लिकड़ेगी, 9 नंबर। अरे 6 नंबर लिकड़ेगी। 9 नंबर लिकड़ेगी। अरे मेरी लिकड़ेगी 6 नंबर। अरे मेरी लिकड़ेगी 9 नंबर। डुअकरी के। हाँ भाई, 6 नंबर लॉटरी किसकी है? मेरी। दिखा। काई लू? बड़ी खबर है। खबर है का हाथी को बच्चा? अरे अच्छी खबर है। अरे पहले बता तो सही। खवा तो सही। कहा? काली काली गुलाब जामुन। अरे काली गुलाब जामुन जैसो तेरो खुद को मुंह है, अपने मुंह ये चाट ले, ऐस समझ मीठी गुलाब जामुन खा ली हो है। तो ना करवाओ तो मीठो मुंह। अरे कहाँ सु करवा तेरे मुंह मीठो, हम तो खुद ही कंगाल है। सारी कंगाली निकल जाएगी तेरी, 1 करोड़ की खबर लायो हूँ। सच्ची में? जो तैने लॉटरी टिकट खरीदो न 6 नंबर, वो निकल गई 1 करोड़ की। अरे करोड़पति बन गो तू। अरे मेरो बेटा, तू मेरो बेटा है। पर तू मेरो बाप ना है। तो फिर कौन है? अरे 10,000 दे के काई भी बना लूंगा अपना बाप। अरे तोहे फिलहाल बाप की जरूरत ना, बहू की जरूरत है। अरे आप ज्ञान मत दियो, मेरे पैसा न दियो। अरे पैसा भी ना मिल सा। काई लू? पहले बहू दिखाओ। हैं? है ही ये? पर बहू तो है ही ना। तो बहू लाओ फिर। अरे ये कहा बात हुई? लॉटरी टिकट मैंने खरीदो बहू ने? हमारी कंपनी की पॉलिसी है, पैसा वाई लू मिला जाके बहू रहवे है। हैं? हाँ। फिर अब कहा करो जावे? अरे 1 घंटे बाद हमारी कंपनी का अफसर आएगो, तारे घरे पैसे लेके। फिर? फिर वो तेरी बहू को साइन करवाएगो, जब पैसे देगो। जब तक बहू को जुगाड़ कर लियो। बाप, यू सारी गलती तेरी है। मेरी? हाँ। वो कैसे? मैं इतनी एक बड़ा होगो, अपर तोहे नू शर्म ना आई, कहे छोरा को ब्याह करवा दूं। आज अगर बहू होती तो हम करोड़पति होते। ई भलो राग हुयो, बिना बहू के रुपये ना मिल से। अब कहा करूं? वाड़ी एक काम कर, कई किरावा की बहू को इंतजाम कर ले। सही कह रहो बाप, तू एक काम कर, तू घर लो चल, मैं अभी लाऊं बहू किराया पे। ए बेटा, जब जा ही रहो तो दो ले आयो, एक मोलू हो जाएगी। हट, बहू ला रहा हूँ, कोई आम कूट की चूरण ना ला रहा हूँ, लुकी एक मोलू भी ले आयो। बाय सौदानी, बिना बहू के कैसे कटेगी तेरी जवानी? गुलिस्ता, ओ गुलिस्ता। हाँ, आज कैसे याद आ गई तोहे मेरी? मोस ब्याह करेगी तू? कर लूंगी, मैं तो नू ही चाहूँ, बस तू ही हाँ ना कर। अरे सदा मदा लू ना करनो, बस तू एक दिन आलू मेरी बहू बन जा, तो 10,000 रुपए दूं किराए का। एक दिन को? हाँ। किराया पे? 10,000 दूंगा। धरे रख अपने 10,000 ने, मैं तो सदा मदा लू आ सकूं। सदा मदा लू तो मैं तोहे सदा मदा भी ना करूं। लिकड़ तो, लंबो पड़ ही सू। ओहो, देखो तो सही, ओ थोड़ी सी है। नुक मैं तो सदा मदा लू बहू बनूंगी। क्या करूं मैं सदा मदा लू? अरे मैं करोड़पति आदमी हूँ, मैं कल करूँ या है। काश मेरे पास 10,000 रुपए होते तो मैं अपने आईफोन की किस्त भर लेती। तू तो स्कूल की मैडम लग रही है। हाँ, मैं मैडम ही तो हूँ, स्कूल में बच्चों को पढ़ाती हूँ। अरे मैडम, या उम्र में तो तेरे खुद के बच्चे होने चाहिए और तू स्कूल के बच्चा ने पढ़ा रही है। खुद के बच्चा तो जब होंगे जब मेरी शादी हो जाएगी। तो शादी भी तो जब ही होएगी जब तू करेगी। तो शादी करन नू कोई लड़का भी तो होना चाहिए, मलूक सा। अरे मैडम, लड़का तो मिल ही जाएगा, आप सामने तो देखो। सामने? इस कबाड़ी से करूंगी मैं शादी? अरे मैडम, मैं अपनी बात कर रहा हूँ। ओ, तो सु? हाँ। ऐसे कैसे कर लूं? लड़का के बारे में पतो भी तो रहनी चाहिए, लड़का कहाँ रहवे, कहा करे। अरे, हल्के में ले रही है, मैं करोड़पति हूँ। नहीं मिली का तो है मजाक कर लूं। चल छोड़, तू सदा मदालू मत बन, तू एक दिन आल मेरी बहू बन जा, तो 10,000 रुपए दूंगा किराए के, वाके बाद तू अपना रास्ता, मैं अपना रास्ता। अरे कहा सोच रही है? सोच रही हूँ पिट के जाएगो या वैसे ही चले जाएगो। लियो, काणे की आंख में घी डालो, नुक मेरी दूसरी कुची दी। वैसे ऑफर बुरो तो ना हो, 10,000 की मोहे जरूरत भी है, मेरी किस्त भी भर जाएगी। कातिया, अगर मर्द बनने का इतना ही शौक है तो इन कुत्तों का सहारा लेना छोड़ दे। भाई साहब। कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। कहा कर रो तू? एक्टिंग कर रहा हूँ, रील बना रहा हूँ। या सु कहा फायदा? अरे फेमस हो जाऊंगो, पैसा कमाऊंगो। अरे तू एक दिन की एक्टिंग मोलू कर, तोलू 10,000 रुपए दूंगो। कर लूंगो, बता कहा करना हो? तू एक दिन को मेरी बहू बनने की एक्टिंग कर ले। ओ बेशरम, तेरी बहुत कर ली शर्म। तू बिना पिटे लिकड़ जा, नहीं थोड़ी सी भी ना कर सु रहम। अरे तो यार, एक दिन आलू बहू बनने की एक्टिंग करनी है, 10,000 रुपए दूंगा। ना चाहिए, चल हट साइड में, पैकअप। वाड़ी वैसे ऑफर बुरो तो ना है, मैं एक्टर हूँ, एक्टिंग मेरो काम है और एक्टिंग के बदले मुझे 10,000 मिल रहे हैं। अगर मैं बन जाऊं तेरी बहू? ना, इतनी काली बहू ना चाहिए। अरे यार, 5,000 दे दीजो। 500 तो दे सकूं। चल ठीक है। ठीक है, तो फिर जल्दी से रेडी हो हमारे घर। ठीक है, आ रहा हूँ। अरे बाप को जुगाड़ तो होगो। हाँ, बता ना। बाप, होगो जुगाड़। और मोलू? तुआलू बहू ना होगी, कोटा का नाज होगो, नुक मोलू। ही तो मोलू खुद लू ना मिल रही, एक छोरा से बात करी है, वो आएगो सूट पहर के। ठीक है तो। एक बार रुपया आ जाओ, फिर तो मैं तीन बहू करूंगा। तीन? तीन काई लू? एक तो मेरे पामन ने दबाएगी। दूसरी? वाके पामन ने मैं दबाऊंगा। और तीसरी? वो आराम करेगी। अरे बस डुकरी के रहन दे, तेरे शेख चिल्ली कैसे ख्वाब आए। ऊ मोसू एक दिन आलू ब्याह करना चाहवे, पर एक बार यासु ब्याह तो होन दे, फिर तो याके सदा मदालू गले पड़ जाऊंगी। जैसे हम डॉक्टर के पास जावे एक दिन को, पर हमें कहा पतो रे डॉक्टर हमें एडमिट करके 10 दिन को रोक लेगो। ऐसे ही वा कहा पतो मैं एक दिन की शादी करने के बहाने सदा मदालू के गले पड़ जाऊंगी। जब मेरे 1 करोड़ रुपया आ जाएंगे, जब लेंगे मैं एक डिफेंडर। पर डिफेंडर तो 1 करोड़ से ज्यादा क्या है? मैं लेंगू टिर्री। टिर्री में सब काम हो जा। टिर्री जेसीबी बन जा, टिर्री ट्रैक्टर बन जा, टिर्री जिप्सी बन जा, टिर्री हवाई जहाज बन जा, टिर्री हेलीकॉप्टर बन जा, टिर्री में बारात चली जा, टिर्री में जमात चली जा, टिर्री में सब कुछ हो जा। लेकिन टिर्री अभी तक रोड रोलर ना बनी। टिर्री मैंने सड़क बनाती ना देखी। छोरा, वो अफसर का आने का टाइम होगो के? हाँ, टाइम तो होगो। और बहू, बहू कहाँ ने? अब कैसे बताऊं, जब तो वो काले से न हाँ कर ली। अरे, वा को ना बने बाप भी बहू। तो बाप, तू बन जा न मेरी बहू। हैं? हाँ। हट, उल्लू के पट्ठा। ए बाप, थोड़ी सी देर की तो बात है। पर? पर वर कुछ ना, देख तो खूब पतो बिना बहू के रुपया ना मिल से। ठीक है तो। बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। भाई कहा करा, अब बहू तो बननो ही पड़ेगो। अरे यार, 1 घंटा से ज्यादा होगो, अभी तक आयो ना है वो। हक्को का घर यही है क्या? हाँ जी, यही है। तो हक्को बुला। अरे मैं ही हूँ हक्कू। ओ, नाम बड़े, दर्शन छोटे। अरे आप छोटे बड़े की बात छोड़ो, आप पैसा दियो। पैसा भी मिल जाएंगे। बहू कहाँ? बहू बुला पहले, जल्दी बुला, मुझे दूसरी जगह पे जानो। अभी बुलाऊं। बापू, ओ बापू। हैं? कौन? ए, मैं अपनी बहू से प्यार में बाबू कहूँ और उ मोसू बेबी कहवे। बाबू, ओ बाबू। हाँ बेबी। इतनी लंबी तगड़ी बेबी। आदाब, आदाब। ऐ कौन है? ए जी, यू ही तो मेरी बहू। लाओ, अब रुपया दियो। अरे रुक, पहले इसका मुंह दिखाओ। अस्तगफिरुल्लाह, मैं ऐसे गैर मर्द लू मुंह ना दिखा सूं। मुंह ना दिखा से तो फिर पैसा ना मिल से। बाबूजी, आप बात समझो, अगर यान मुंह दिखा दियो ना तो पैसा तो वैसे भी ना मिल से। मतलब? ए जी, यू ना थोड़ी सी सीढ़ी ज्यादा है। हेलो, कैम छो। आ या भी अभी आण पायो के? आती कैसे ना, 10,000 को सवाल हो। अब तू कौन है? मैं या की बहू। हैं? पर या की बहू तो ई है। ए जी, मेरे दो दो बहू हैं। हैं? या के दो दो बहू हैं? हमारी एक भी ना। आपको भी मिल जाएगी, आप पैसा न तो दो पहले। लाओ तो करो सिग्नेचर। कर दियो सिग्नेचर। लाओ, अब दियो पैसा। पैसा तो दे रहा हूँ, पर मेरे एक चीज समझ में ना आई। कहा? एक बहू तेरी बुरखा में, एक बहू तेरी फैशन में, यू कहा बात? ए जी, एक बहू तो मेरी दुबई की है और ई बहू बम्बई की है। या म्हारे दोनों फैशन में अंतर है। और तू कहाँ को? ए जी, मैं तो इंडियन हूँ। लगे तो वेस्ट इंडीज को सो तू। तम पैसे लियो। हाय डियर फ्रेंड्स। आ, यू भी आगी के? अब तू कौन है? या की बहू। हैं? तीन तीन बहू? ए जी, अब घर में काम बहुत है ना, तो तीन तीन बहू तो राखणी पड़े। ऐसो कहा काम है भाई? ए जी, यू तो मेरी सेवा करण को और यू मो पे सेवा करवाण को। और यू? ए यू तो जी हर वक्त रूसी रहवे, या की सेवा तो हमने ही करनी पड़े। भाई तू बढ़िया। वैसे यू बहू कहाँ की है? यू तो जी अमेरिका की है। तेरो काम बढ़िया भाई, सारी कंट्री में तेरे ससुराड़ है। हाँ, वो तो है जी। तो भाई कदी हमने भी ले चल अपने ससुराड़ में, मुर्गा खवा ला। ए जी, वे मुर्गा ना काटे। तो कहा काटे? सुअर काटे, खाएगो के? ना भाई, मैं तो ऐसे ठीक हूँ। ला तो फिर दे पैसा। दे रहा हूँ। आ जा री, तू भी कर दे साइन। नमस्ते। आ, यू भी आगो के? अब तू कौन है? मैं या की बहू। हैं? यू भी तेरी बहू है? हाँ जी हाँ, यू भी मेरी बहू है। यू तो आधी सी है। हाँ जी हाँ, यू आधी है और तीन ये है, तो या हिसाब से टोटल मेरे साढ़े तीन बहू हैं। कहा कोई फैक्ट्री खोल राखी तन्ने बहुन की? अब जी यू तो अपना प्यार है, जितनी एक बहू हो जाए उतनी एक बहुत। आ जा तो बीरी, तू भी कर दे साइन। साइन जब करूंगी, पहले रुपया दे 10,000। कहा? ए जी, मैंने एक बार या पे से 10 रुपए लिए उधार, याने बढ़ा बढ़ा के 10,000 कर दिए, उनने मांग रही है। अब आपे तो खूब पतो मेहरबानी इनकी, इनको तो कर्जा ही ना उतरे पूरी मर्द जात सु। या बात है, सही कह रहो तू। ला तो फिर पैसा दे दे तो। ठीक है, दे रहा हूँ। अब पर अब कोई और बहू तो ना रह गई है? ए जी ना, अब तो सब आ गई। ए फरमान के अब्बा, कहाँ हो तुम? दिखाई ना दे रहे। है तेरी के, यू भी आगो। अब तू कौन है? मैं फरमान का अब्बा, बताइए कौन हूँ मैं? ई तो जी मेरी साढ़े चारवीं बहू है। तू तो नू कह रहा कोई ना सै, ई बहू कहाँ से आगी? ये कहा कोई पेड़ पे लग रही है क्या? ए जी, यू बहू तो मेरी ना लड़ाई में गांव को चली गई, घणे दिन में अब आई है। ये तो ऐसे लिकड़ लिकड़ के आ रही है जैसे गुड़े देख के चींटी। तो? तो भाई मोलू नू समझा, तेरी इतनी बहू कैसे हैं? काई लुक मेरे पास पैसे हैं। मतलब? मतलब यू है, यू तो मेरे बाप की पसंद या म्हारे आस ब्याह करो, यू मेरी माँ की पसंद या म्हारे आस ब्याह करो, यू काई की पसंद ना या म्हारे आस ब्याह कर लियो। यू? और यू बालक सी, यू मेरे बालक नहीं पसंद या म्हारे आस ब्याह कर लियो। बेटा, जब पसंद चली रही है तो एक मोलू दिवा दे। कोई राशन की दुकान पर खड़े हैं हम लोग, पसंद चल रही है तो एक मोलू दिवा दे। कहा कह रही? अजी सूट मांग रही। अच्छो, यू कैसी बहू आधी सी? अजी आप खूब पतो, अब वो पैसा आगो तो आधी बहू और सारी बहू सब आगी। हाँ, यू बात तो है, पैसा देख के सब आवे, सब पैसा को खेल है। ले तू पैसा गिन। रुको। अब तू भी एक बहू है क्या? ना। तो फिर काहे रुकवा रहो है? सर, गलती से आपने लॉटरी का टिकट 6 नंबर समझ लिया है, असल में उसको सीधा पकड़ो, वो 6 नहीं, 9 नंबर है। अरे, अभी भारी मिस्टेक हो जाती। अरे, 9 नंबर टिकट तो मेरा हो। दिखा तो। वो तो मैंने फेंक दियो। फेंक दियो? कहाँ? कचरा में। अब का होएगो? अब कहा? ढूंढो टिकट, जा पे टिकट वा के 1 करोड़। तुम्हारी लाटरी। टिकट पाओ तो मौज हो जाएगी, भाग ले बेटा। मिल गो। बैठ तेरी के। फिर मैं तेरी बहू, फिर मैं तेरी बहू, फिर मैं तेरी बहू। फिर तो मैं भी तेरी बहू। हट, इधर काली बहू की कोई जरूरत ना है। ए, तू मेरे बाप तो है ना? हट उल्लू का पट्ठा, अब इतनी बहू है तो मेरे पे, इनसे नई औलाद बनाऊंगा। लाओ टिकट दिखाओ। लेओ जी। ये तो 1 नंबर है, इस पे पैसे नहीं मिलेगा। 9 नंबर टिकट ढूंढो। भाई साहब, कहाँ ढूंढ रहे हो आप? अरे हटा ना, काहे टाइम खराब कर रहा। मिल गो। मैं तेरी बहू, तेरी बहू। मैं भी तेरी बहू। मैं भी तेरी बहू। तो शर्म ना हारी बहू बनते? मैं भी तेरी बहू। आज तू बहू बाद में बनियो, पहले तू पैसा दे। ला टिकट दिखा। ये तो 2 नंबर है, इस पर कोई पैसा नहीं मिलेगा। 9 नंबर ढूंढो। भाई साहब, कहाँ ढूंढ रहे हो आप? अरे तू हटे ना, काहे लुटे में बर्बाद कर रो। ताऊ, कहाँ ढूंढ रहे हो आप? अरे परे हटे ना, जब हिसाब ना आ जावे। मिल गो। मैं तेरी बहू। मैं तेरी बहू। मैं भी तेरी बहू। और मैं तेरे घर वालो। मैं भी तेरे घर वालो। मैं भी तेरे घर वालो। कुछ ज्यादा घर वाले ना हो गए? ये सब छोड़ो, टिकट दिखाओ। अरे ये 3 नंबर है, इस पे कोई पैसा नहीं मिलेगा। 9 नंबर ढूंढो। भाई साहब, कहाँ ढूंढ रहे हैं सब? टिकट ढूंढ रहे लॉटरी को, जिसके पास 9 नंबर वाला टिकट होगा उसको मिलेंगे पूरे पट 1 करोड़। अब हट साइड में, ढूंढने दे। रुको, 9 नंबर टिकट मेरे पिए है। फिर मैं तेरी बहू। मैं तेरी बहू। मैं तेरी बहू। हाँ, तू बता ने। ए, मैं तो तेरी खासम खास बहू। ला तो फिर दे 1 करोड़। पहले टिकट तो दे। ले टिकट। ठीक है, करो। गिण, गिण, गिण। मोए ऐसी लग रही है, मोसू ज्यादा इन पैसान की तमने जरूरत है। हमने ज्यादा जरूरत है। लियो तो फिर। अब मैं तो रह गो। अरे तू तो अपनी खास बहू है, तेरे साथ बम्बई में कबाड़ा काम करूंगा। उठा कट्टा।